मुख्यमंत्री भूपेश बघेल 2 दिवसीय दिल्ली दौरा ले लौटिस वापस। कहिस, छत्तीसगढ़ ला नइ मिले हे 40 लाख मीट्रिक टन चाउर उठाव के अनुमति। क्वालिटी सर्वे म रायपुर एयरपोर्ट मारिस बाजी। कोलकाता, भुवनेश्वर, रांची जइसे बड़का एयरपोर्ट ल पछाड़ के हासिल करिस पहला स्थान। कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया हे 3 दिन के रायपुर दौरा म। राजीव भवन म लीस मैराथन बैठक। तीन अलग-अलग बैठक मन म होइस शामिल। जिला अध्यक्ष अउ प्रभारी मन के लिहिस बैठक। राजिम माघी पुन्नी मेला ल लेके गृह मंत्री ताम्रध्वज साहू कहिस, ये दारी नइ होवय शासकीय आयोजन, लेकिन श्रद्धालु मन बर सुविधा रइही पहिली जइसे। कोरोना संकट के बावजूद छत्तीसगढ़ हासिल करिस 1621 करोड़ ले जादा के पंजीयन राजस्व, 23 प्रतिशत ले जादा के होइस बढ़ोतरी। दुर्ग के खुड़मुड़ा गांव म चार लोगन मन के हत्या कर फरार कातिल के पहिचान बर अब संदेही मन के कराए जाही नार्को टेस्ट। विवेचना के कड़ी म अफसर मन फॉरेंसिक एक्सपर्ट ले साधिस संपर्क। बिलासपुर के गुरु घासीदास सेंट्रल यूनिवर्सिटी म स्कॉलरशिप बर मिलिस एक अउ मौका। छात्र कल्याण छात्रवृत्ति के आवेदन के तारीख बढ़ाए गइस 8 फरवरी तक। ऑनलाइन जमा करना होही फॉर्म। प्रदेश म मिलिस 336 नवा कोरोना मरीज, जबकि आठ संक्रमित मन के होइस मौत। कुल 263 कोरोना संक्रमित मन कोरोना के खिलाफ जीतिस जंग। प्रदेश म अब हे 4360 एक्टिव केस। दिल्ली के एक special team national police group ह छत्तीसगढ़ के करत हे दौरा। भ्रमण के दौरान कोरबा जिला म साइबर सेल ले जुड़े पदाधिकारी मन दिल्ली पुलिस के करिस स्वागत। न्यूज़ 36 ले चर्चा के दौरान दिल्ली पुलिस के इंस्पेक्टर राजपाल दबाद ह बताइस कि भारत देश के अपराध के तुलना म छत्तीसगढ़ म अपराध हे कम। जानकारी के अभाव म आम आदमी होवत हे ठगी के शिकार। रायगढ़ के बरमकेला अंचल के ग्राम बारादावन म कांग्रेस पार्टी द्वारा केंद्र के कृषि बिल ल किसान विरोधी बिल बतात हुए हल्ला बोल अभियान चलाए के कहे गइस बात। कांग्रेस के प्रमुख पदाधिकारी मन के अलावा विधायक उत्तरी जांगड़े, जिला पंचायत सदस्य श्रीमती विलासती हारूराम सारथी समेत दूसर प्रतिनिधि मन होइन शामिल। क्या रेलवे, एयरपोर्ट, सबको बेच रहे हैं। आखिरी में इनका मन नहीं भर रहा है तो किसानों की जमीन बेचने पे तुले हैं। जिला बिलासपुर के तखतपुर विधायक रश्मि आशीष सिंह ठाकुर के द्वारा प्रदेश सरकार के महत्वाकांक्षी योजना ह पंचायत म गौठान निर्माण सरकार जेन पहल करे गे हे, जेकर ग्राम पंचायत बोड़सरा पाली अउ ग्राम पंचायत बुटेना म करे गइस गौठान भूमि पूजन। ए अवसर म योगेश साहू, जनपद सदस्य चंद्रिका मरावी, सरपंच बोड़सरा खेलन बाई, सरपंच बुटेना परमेश्वर साहू, दिलहरण निषाद समेत सम्माननीय कार्यकर्ता अउ ग्रामीण जन रहिन उपस्थित। रायगढ़ के बरमकेला ब्लॉक के ग्राम संडा के एक छोटकन कृषक परिवार म जन्मे समुद्र बेहरा ह छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग द्वारा आयोजित परीक्षा परिणाम अउ इंटरव्यू के बाद पूरा प्रदेश म दूसरा स्थान हासिल करके भूजल विज्ञानी बने म करे हे सफलता हासिल। ये उपलब्धि ले ओकर पिता जयकृष्ण बेहरा, माता संतरा बेहरा समेत पूरा अंचल हे गौरवान्वित। रायपुर अउ बिलासपुर म खोले जाही खेलो India centre of excellence. Hockey, तीरंदाजी अउ एथलेटिक्स के खिलाड़ी मन ल मिलही फायदा। रायपुर व बिलासपुर के खेल अकादमी म जेन बालक बालिका मन ल प्रवेश मिलही, ओला आवास, भोजन, शैक्षणिक व्यय, खेल परिधान, दुर्घटना बीमा, खेल प्रशिक्षण के सुविधा खेल विभाग द्वारा निशुल्क कराए जाही प्राप्त। बेमेतरा जिला के नवागढ़ सीईओ के मनमानी के शिकायत जिला कलेक्टर ल सरपंच संघ के अध्यक्ष अउ बहुत झन सरपंच मन करिन शिकायत। नवागढ़ सीईओ ह एक सचिव ल बिना कोई गलती के एक जगह ले दूसर जगह कर दे हे ट्रांसफर, जेकर बर गुस्साए सरपंच संघ ह कलेक्टर ल कार्यवाही बर सौंपिस ज्ञापन। बेमेतरा जिला के साजा म प्रदेश ब्लॉक कांग्रेस कमेटी के आह्वान म कांग्रेस कमेटी द्वारा करे गइस चक्का जाम। आवागमन होइस बाधित। प्रदेश कांग्रेस के निर्देश अनुसार म करे गइस चक्का जाम। लोगन मन ल करे बर पड़िस परेशानी के सामना। ब्लॉक कांग्रेस के ए चक्का जाम म युवा कांग्रेस, किसान कांग्रेस जइसन कई संगठन रहिस शामिल। दंतेवाड़ा म डीआरजी अउ नक्सली मन के बीच होइस भीषण मुठभेड़। मौका म हथियार होइस बरामद। मुठभेड़ म 1 लाख के इनामी नक्सली जनमिलिशिया कमांडर मुचाकी मासा मारे गइस। राजधानी रायपुर म बैंक कर्मचारी मन के द्वारा करोड़ों के धोखाधड़ी करे के मामला आए हे आघू। आरोपी फर्जी फर्म के खाता खोल के करोड़ों रुपया के करिस धोखाधड़ी। हांगकांग, कनाडा ले होम प्रोडक्ट मंगवाए समेत करोड़ों रुपया के करिस लेन देन। पुलिस बैंक मैनेजर के खिलाफ करिस केस दर्ज। मौदहापारा पुलिस मामला के जांच म जुटिस, आरोपी बैंक मैनेजर हे फरार। रायगढ़ जिला के पटेल पाली म नेशनल हाईवे म कांग्रेस पार्टी के द्वारा करे गइस चक्का जाम। पटेल पाली म वाहन मन के कई किलोमीटर ले लंबा कतार रहिस। बरमकेला ब्लॉक मुख्यालय म सुभाष चौक म चक्का जाम ले आवागमन पूरा बंद रहिस। चक्का जाम ल समर्थन मिलिस, जेकर ले कांग्रेस कार्यकर्ता मन घलो किसान मन के आह्वान ले चक्का जाम ल सफल करे म हर जगह रहिन सक्रिय। कोरिया जिले के चिरमिरी म संतोष पनिका चिरमिरी निवासी रतन बाई ऊपर घर म सोवत बेरा मुड़ी म प्राणघातक चोट पहुंचा के हत्या के बात कहे गइस। उहां एक दिन पहिली घलो यात्री प्रतीक्षालय पोड़ी म एक विक्षिप्त महिला मृत हालत म मिलिस। हत्या करइया आरोपी युवक ल ढूंढे म पुलिस ल मिलिस सफलता। संदेही ल पुलिस हिरासत म लेके पूछताछ करे जाए म दूनों घटना के आरोप कबूल लिहिस। आरोपी संतोष पनिका आदतन चोर हे। पुलिस आरोपी ल हत्या के आरोप म गिरफ्तार कर जेल भेजिस। बिलासपुर के तखतपुर म केंद्र सरकार के किसान विरोधी कानून के विरोध म पूरा देश म चक्का जाम के रहिस असर, त तखतपुर म घलो एकर असर देखे ल मिलिस। कांग्रेस कमेटी तखतपुर अउ किसान संगठन मन के द्वारा मोढ़े मार्ग म करे गइस चक्का जाम, त एक ओर यात्री मन ल काफी समस्या के सामना करे ल पड़िस अउ 3 घंटा तक रस्ता खुले के करिस इंतजार, लेकिन आपातकाल के स्थिति जइसे एम्बुलेंस, मरीज मन बर रस्ता खोले गइस। मौका म तहसीलदार अउ थाना प्रभारी घलो रहिन उपस्थित। सरकार जो गलत कानून लाए है किसानों के विरुद्ध, उसके ये किसानों का सामूहिक रूप से सभी वर्ग के किसानों का तखतपुर के मोड़े मार्ग में, तखतपुर से बिलासपुर मुंगेली मार्ग में ये चक्का जाम किया गया है। केंद्र सरकार द्वारा जारी कृषि कानून के खिलाफ लगभग 2 महीना ले किसान मन के आंदोलन लगातार जारी हे। किसान कृषि कानून के खिलाफ आंदोलन के क्रम म अपन विरोध जतावत हुए रतनपुर के कांग्रेसी पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन सड़क म चक्का जाम करके केंद्र सरकार के द्वारा किसान विरोधी कृषि कानून के खिलाफ विरोध जताए गइस, जेकर चलते बिलासपुर अउ कोरबा ल जोड़े वाला मुख्य मार्ग रतनपुर के बाईपास रोड म एकर द्वारा चक्का जाम करे गइस। 6 तारीख के किसान पूरा भारत देश ल बंद करत हे। हमर कांग्रेस पार्टी जेन केंद्र में बैठे हे, तेकर निर्देश से, प्रदेश कांग्रेस के निर्देश से आज हर ब्लॉक में चक्का जाम होत हे। ये, का बोलते, किसान मन बने। राजनांदगांव जिला म पुलिस अधीक्षक, अनुविभागीय अधिकारी के निर्देश अउ थाना प्रभारी जितेंद्र डहरिया के अगुवाई म गातापार थाना के टीम द्वारा 6 बछर के नाबालिग नोनी संग दुष्कर्म करइया आरोपी ल करे गइस गिरफ्तार। कलेक्टर एवं जिला दंडाधिकारी श्री नीलेश कुमार क्षीरसागर के अगुवाई म पुलिस अधीक्षक भोजराम पटेल, जिला पंचायत सीईओ चंद्रकांत वर्मा, अपर कलेक्टर जेआर चौरसिया, अनुविभागीय अधिकारी भूपेंद्र साहू एवं नोडल अधिकारी कोविड-19 टीकाकरण ऋषा ठाकुर जिला चिकित्सालय म कोविशील्ड वैक्सीन लगवाइस। गरियाबंद जिला म 6528 हेल्थ वर्कर अउ फ्रंटलाइन वर्कर, राजस्व विभाग ले 206 अउ पंचायती राज विभाग ले 735 अधिकारी कर्मचारी के कोविड-19 वैक्सीनेशन हेतु पंजीकृत करे गे हे, जेमा स्वास्थ्य विभाग के 3465 हेल्थ वर्कर ला पहिली चरण म लग चुके हे टीका। धर्मनगरी डोंगरगढ़ म करे गइस अंतर्राष्ट्रीय बौद्ध सम्मेलन के आयोजन। 2 दिवसीय कार्यक्रम म देश विदेश ले बौद्ध भिक्षु अउ अनुयायी मन होइस शामिल। छत्तीसगढ़ राज्य के मंत्री अउ जिला के सांसद घलो पहुंचे रहिस समापन कार्यक्रम म। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।